राम राम बेबे सारी छोटी बड़ियां नै। कद तक लग रहा है गैस का, गैस की कहाणी कहवांगे। अर बेबे ध्यान ला के सुणियो, बढ़िया लागे जे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, घंटी का बटन दबाइयो। अच्छा, एक बुढ़िया थी। उसका ले बेटा था एक, अर बेचारी भी विधवा हो रही थी। पाल पड़ोस लिया, बड़ा हो गया, हो गया जे भी ब्याह दिया, ठह दिया। और बुढ़िया अपणा बहू आएगी, बुढ़िया बोली, बेटा देखी, वो बहू आएगी, वो अपणा काम संभालो। अर कह तक लग गया, मैं एक महीना खातर गंगा पर जाऊंगी, नहा धो के आऊंगी। बेटा बोल्या, अच्छा ठीक है माँ, बीत जी। और बेटा ले आया भी, खोपे ले आया, काजू, बादाम, सारे सौदे। बहू नै बोल्या, ले तो मेरी माँ खातर इसके लाडू बना दे। और रोज का एक लाडू खावेगी, 30 लाडू करणे हैं। अर बोल्या, गंगा पर नहा के आवेगी। बहू का चाटी हो रही, भी गंगा छोड़ण जावे, न्यू करे, न्यू करे। फिर भी ले जड़ा वो बना बनू कर उसने माँ नै छोड़ दिया, बिग्या गंगा पे। गंगा पे बिग्या, उठी एक झुपड़ी घाल दी गंगा के घाट पे। बोल्या, माँ एक महीना ताई उरा नहा लिए, अर मैं अपणा तनै लेण आ जूंगा भी नाले दिन। है के फिर अपणा वा तो पड़ोसण पड़ासण भी आ जांदी उसका धोरै। नहांदी रोज तड़के गंगा, तुलसा सींचदी, बड़ पीपल सींचदी, गैस के व्रत करदी, अतवार के करदी, जड़ा उसने सारा कहता कि अपणी पूजा पाठ पूरा ध्यान तै करी। अच्छा करी जे भी अपणे रोज कीर्तन ला लेंदी, उठी पड़ोसण आ जांदी। फिर भी नहा गया पूरा। और बेटा बोल्या, आज मैं मेरी माँ ले आऊं। ना, वा नहा न्यू कैसे तो कर दी, डिब्बा खोल दी लाडुआं का। बांदर खा। हाँ, खाण खातर खोल दी। बूढ़ा बांदर उसका धोरै आया बैठता। वा वो लाडू उस बांदर नै दे देंदी। 30 दिन बीत गए उसके तो। अपणा उसनै एक नहीं मिल्या, सारे लाडू तो बांदर नै खा लिए। वा बात भी बुढ़िया का कोई नहीं सेहत पर असर, बांदर का खाया, भूख उसकी भी मिटे थी। हाँ, भी तन्ने खा ली। अर उसकी तो झुपड़ी जगमग करे, हीरे मोती लटके। बुढ़िया भी मेरे न्यू जमाए न हो रही भी श्याम शकल की जमा सुथरी। हो रही जे भी महीना हो गया, बेटा बोल्या, आज मैं मेरी माँ नै ले आऊं जाके, महीना हो लिया। भी क्या तो अपणा हाथ में झोली जोड़ के जाके देखे जी बुढ़िया की तो झुपड़ी जगमग हो रही। अर बुढ़िया भी इसी सुथरी हो रही, मेरे न्यू राजी। बोल्या, माँ, तू झुपड़ी में तेरी में जगमग हो रही, जमाई न्यू क्यूकर? बोली, बेटा भी तो कह तक की मेहरबानी है भी, मैं तो कह तक नहाई थी। अच्छा भी अपणा बोल्या, सामान ठा ले। लग गया डिब्बा ठाण, डिब्बा उठे ही नहीं। न्यू बोल्या, माँ, तन्ने लाडू एक भी नहीं खाया, तो न्यू का न्यू भरया दे रहा है। ना बेटा, मैं तो सारे खाए हैं। बोल्या, ना, यू देख उठता है कोई नहीं। खोल के देखण जे, जे लाडू थे नहीं, जे सोने के बन गए, वो तो एडे बड़े बने रहे। ऐ के भी अपणा लेकर अपणा माथ में झोली जोड़ कर वो तो घर आ गया। आ गया जे भी अपणा वा बहू बोली, अगली साल मैं मेरी माँ नै नुहाऊंगी कहते थे। बोल्या, बोली नहीं बण्या करते, छोरी नहीं नुहा करती मायां नै। तेरे भाई भाभी नुहा देंगे, तब मन्ने मेरी माँ नुहा दी। ना न्यू कह, मैं तो उरा नुहाऊंगी। बहू का लालच भी इतना धन मेरी माँ भी जावेगी। ऐ के भी अपणा अगली साल ऐ बता ली, उसके वो लाडू बैठ दिए उसे की तरियां। बोली, जा मेरी माँ नै छोड़ गया। और बिग्या छोड़ण झुपड़ी गा ले आया उसकी। पड़ोसणां नै कहा, या भी मेरी सासू है, नहावा धोवा अपणा रहियो कठी। बोली, आहो। वा तो भी बुढ़िया तो पड़ी रहंदी आलसी खाट पे। पूजा का बेरा नहीं, पाठ का बेरा नहीं, धोक का बेरा नहीं, क्या ही का नहीं। गंगा में नहाण खातर पाणी करे लागा ठंडा, पुठी हट जे। सारा दिन खटोली तोड़े। और पड़ोसण बोली, या तो आछी बुढ़िया आई। वा बुढ़िया तो किसी भाग आली थी, सारा दिन पूजा पाठ, बड़ पीपल सींचदी, तुलसा सींचदी, गैस के व्रत रहंदी, अर बोली जी लाग जाए। इसका तो बुढ़िया का जमाए बोली सही नहीं, घर तो लिकड़ दिन झुपड़ी में तो नहांदी नहीं, धोंदी नहीं, अपणा कुछ नहीं। नहीं ते भी वही बात, पाड़ बोलती, उल्टी खाट पै पड़ती। लाडू खातर उसका भूख की आग लागी रहंदी, लाडू दिखांती। लाडू खातर खोल दियो, बांदर फेर आ जांदा, ठांदी ए खोसड़ा धैड़ मार दी उसका, दियो तो ना लाडू, बेचारा ना बांदर ना कुछ। अपणा उसके तो हो गए 30 दिन, और बुढ़िया का तो हाल बिगड़ गया, कोढ़ लग गया, ठर ठर होगी, धोले बाल हो गए, झुपड़ी उसकी न्यू हाल है, टूटण नहीं। ऐ के बोल्या भी, जा मेरी माँ लिया, बोल्या, हो गया महीना, बोल्या, जा, बिग्या ले, जाके देखे जे, ओ या, ओ सुर, उसके बुढ़िया के तो सारे बिगड़ गए। बिगड़ गए थे भी बोल्या, वो पड़ोसण को, वो पड़ोसण आ बोल्या, तमने यू के करया, संभाल के कोई लिया मेरी सासू, अर के हाल हो गया। बोली, ना, तेरी सासू तो दो पीसा की नहीं थी, थी तो नहाणा आंदा, पुण्यदान करणा आंदा। तेरी माँ तो किसी बढ़िया थी, म्हारा भी जी ले रही थी। अर या तो इतनी तो कोई ज्ञान नहीं क्या चीज का। हाँ। के भी अपने न्यू करते करते दिल्ली आया। और बहू ने देख्या, ओ तेरी का, तेरी माँ का तो के हाल हो रहा, या क्यूकर थी? और बोल्या भी तेरी माँ सच पै कोनी थी, मेरी माँ तो सच्चा दिल तै नहाण गई थी। भक्ति में ध्यान है, इसका ध्यान नहीं कोनी मिल्या किसी चीज में, तम तो उनका कहता कर दी थी। फिर उसने पूछा, पतरे खुलवाए बहू ने, भी के होया, मेरी माँ का कोढ़ लग रहा, क्यूकर या ठीक हो गए? वो पतरा पूछा आले बोले भी को सच्चा दिल तै कद तक नहाया आदमी हो नहीं, उसका नुहाए होए पाणी में इसने नुहाओगे नहीं, जिद इसका कोढ़ कटेगा। के फिर वा सासू ने बोली, भी तो नहा कह रही है कहते के, अर तो नहा, अर मैं पिटने आला में को पाणी आवेगा, ओटूंगी, अर उसमें मेरी माँ नुहाणी है। बुढ़िया बोली, बे, मैं तो दो दो बार भी नहा लूंगी, तेरी माँ का रोग कटदा हो जे। बेचारी वा बैठ के ऊपर कोठा पर नहांदी, पिटने आला में को पाणी आंदा, 3 दिन लगातार वा नुहाई उसने, आपकी माँ। जिद उसका रोग कट्या, सारा कोढ़ कट गया उसका। ए मेरे कहतक महाराज, जिसे उस बुढ़िया की मनसा पूरी करी, अर तने सारे रंग ला दिए, इसे सबका करिए। जिसे उस बहू की माँ की करी, इसी किसे का ना करिए। हाँ, जय कहतक महाराज की जय।